नेवाः समुदाय दुने बिस्कं पहः वःगु जाति उदाय् जाति। थ्व हे उदाय् जातिया म्हसीका, उदाय् गतिविधि, उदाय् व्यक्तित्व नाप खँल्हाबल्हा दुथ्याःगु ज्याझ्वः। उदाय् समाजया न्ह्यब्वया थ्व खः उदाय् सः। न्यनेगु ल्वःमंकादी मते। हरेक बुधबार सुथसिया 8 ता ईया बुखँ लिपा। उदाय् वर्गयात इनाप। तच्वया वइच्वंगु विधि व्यवहारयात क्वपालेगु निंतिं सकल उदाय् वर्गयात थुगु बुँदा न्यंकाच्वना। सकसिनं थुकियात नाला काइ धइगु भलसा कयाच्वना। विधि व्यवहार धइगु उदाय् परम्परा, सभ्यता व संस्कृतिया चिं खः। यानाच्वनागु विधि व्यवहारयात अर्थ थुइकाः संस्कृति व परम्परा ल्यंका तयेमाःगु ल्यंका तयेगु, म्वाःगु त्वःता छ्वयेगु याये। माःमाःथाय् परिमार्जन याना वने। शुद्ध उदाय्‌तय्‌गु विधि व्यवहारयात संरक्षित याना तये। आधुनिकताया नामय् विकृति मयाये। ई कथं न्हू पुस्तायात ल्वय्‌क नालाकाःगु न्हू व्यवहारयात नं परम्परा रीति मस्यंक नालाकाये। उदाय् समाज आर्थिक रूपं मिश्रित समाज जूगुलिं सकल उदाय्‌तय्‌सं हरेक आर्थिक वर्गं नं नालाकाये अःपुगु कथं नियम दय्‌के। व्यवहार यायेबलय् सम्पन्नताया आडम्बर मवय्‌के। अनावश्यक आर्थिक भार वइगु ज्या मयाये। मचा बुसांनिसें इहिपाः तकया व्यवहार फुक्क हे लसताया ज्याखँ जूगुलिं लसता प्वंकेगु नं मनूया स्वभाव खः धइगु लुमंके। थौंया ई ल्वय्‌क ईया बचत यायेकथं ज्यूथाय् तक अःपुक व भचा इलं गाकाः विधि व्यवहार क्वचाय्‌केगुपाखे बिचाः याये। ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। युट्युब च्यानल व फेसबुक पेजपाखें न्यनादियाच्वंगु ज्याझ्वः उदाय् सः एपिसोड 464 या जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित व उदाय् सः टिमपाखें ज्याझ्वः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वःया शुभारम्भ न्ह्याबलें थें थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बांलाःगु मिखाया अजः धाःगु म्ये नं यानाच्वना। मिखाया अजलं छंगु, हिसि दुगु पहलं छंगु, मन जिगु सालाकाल, मन जिगु स्यंकाबिल। मोहनीयागु बलं छंगु, जादुयागु छलं छंगु, खने मरु माया जालय् मन जिगु क्यंकाबिल। तिमिला थें थिगु ख्वालं मिखा बाला पले हल। तिमिला थें थिगु ख्वालं मिखा बाला पले हल। मिखा फुसे बांलाः है लय्‌लामा थें हे। लय्‌लय्‌लामा थें हे, हो लय्‌लय्‌लामा थें हे। वसन्तया ऋतु वल, सिमा प्याखं प्याखं हुल। वसन्तया ऋतु वल, सिमा प्याखं प्याखं हुल। स्वां ह्वया वःगु खनाः मन न्हिला हल, मन न्हिला हल, थ्व मन न्हिला हल। म्हसुया थें खुया खुया, क्यलें हन मिखां स्वया। म्हसुया थें खुया खुया, क्यलें हन मिखां स्वया। छु यानागु जितः मय्‌जु, काल जि ला काल, काल जि ला काल, मत्वंक हे काल। छि ला जितः स्वया काल, जितः छि ला दु हे काल। छि ला जितः स्वया काल, जितः छि ला दु हे काल। द्यःसा दःसा छि हे जुइक जितः छिं ला साल, जितः छिं ला साल, साल जितः साल। मिखाया अजलं छंगु, हिसि दुगु पहलं छंगु, मन जिगु साला काल, मन जिगु सिंका बिल। मोहनीयागु बल छंगु, जादुयागु छल छंगु, खने मरु माया जालय् मन जिगु क्यंका बिल। मन जिगु सिंका बिल। मन जिगु क्यंका बिल। मन जिगु सिंका बिल। थ्व न्ह्यइपुसेंगु बांलाःगु म्ये धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त जि ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापितपाखें दुनुगलंनिसें हनाबना नापं लसकुस देछानाच्वना। झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्ह्याबलें बुधबार थ्व हे युट्युब च्यानलं अपलोड जुइगु जूनिं झीगु थ्व official YouTube channel like, share व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। अथे हे थ्व हे लिंक झीगु फेसबुक पेजय् नं शेयर जुइगु जूनिं झीगु थ्व अफिसियल फेसबुक पेज नं लाइक व शेयर यानादीत इनाप यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु बचा हाकःगु दिपा पाखे वने। दिपा धुंकाः थौंया उदाय् बुखँ नापं बुद्ध जीवनी न्यने। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। थःगु जलस्यें किडनीया बारे सीकादिसँ। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक शनिबार सुथ 7 बजेनिसें 9 बजे तक। फुक्क टेस्टया निंतिं 25% डिस्काउन्टया व्यवस्था नं दु। कन्सल्टेन्ट युरोसर्जन डाक्टर सन्जेश भक्त श्रेष्ठ, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. जँ स्याःगु समस्याया जाँचया निंतिं निःशुल्क डाक्टर परामर्श हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 ई निसें 6:30 ई तक। प्रोफेसर डाक्टर रविन्द्रलाल प्रधान लिसे। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन number 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. गनं छितः न्हाय्पंया समस्या ला मदु ला? न्यनेगु क्षमता म्हो जुयाच्वंगु खः ला? यदि खःसा, थौं हे जाँच यानादिसँ। न्हाय्पंया ल्वय्‌या लक्षणत न्हाय्पनं म्हो ताइगु, न्हाय्पं हालीगु, न्हाय्पनं पीप वइगु, नवइगु, न्हाय्पं स्याइगु, इकुसे च्वनीगु। न्हाय् न्हाय्पं गःपः ल्वय्‌या वरिष्ठ विशेषज्ञ डाक्टर झीके दु। निशुल्क परामर्शया निंतिं हरेक बिहिबार न्हिनसिया 4 ता इलय्। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन number 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्‌जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें आः धाःसा झी ज्याझ्वःया दकलय् न्हापांगु ब्वपाखे वने। थौंया दकलय् न्हापांगु ब्व खः बुद्ध जीवनी। झासँ झी सहकर्मी मय्‌जु लोचन तारा तुलाधरज्यूपाखें थौंया बुद्ध जीवनी न्यने। ज्वजलपा सकसितं, उदाय् सः न्यनाच्वनादीपिं सकसितं थ्व ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। थौं बुद्ध जीवनीया पाः खः। बुद्ध जीवनी अन्तर्गत जिं थौं छम्ह भिक्षुणीया बारे न्ह्यब्वयेत्यना। बुद्धया इलय् निम्ह भिक्षुपिं अग्रश्रावकपिं दु, सारिपुत्र महास्थविर व मौद्गल्यायन महास्थविर। अथे तुं निम्ह भिक्षुणीपिं नं अग्रश्राविकापिं दु। खेमा भिक्षुणी, अले उत्पलवर्णा भिक्षुणी। आः खेमा भिक्षुणीया बारे जिं उखुन्हु न्ह्यब्वये धुन। आः थौं उत्पलवर्णा भिक्षुणीया बारे कनेत्यना। लुमंके थें छकः हानं धाये, खेमा भिक्षुणीया अग्रस्थान प्राप्त जूगु विषय खः प्रज्ञाया विषयलय् वसपोल अग्रस्थान प्राप्तम्ह। अथे तुं थ्व आः न्ह्यब्वयेत्यनाम्ह उत्पलवर्णा भिक्षुणी जुलसा ऋद्धिवानवलि अग्रस्थान प्राप्तम्ह भिक्षुणी खः। भिक्षुणी जुइ न्ह्यः वसपोल छम्ह श्रावस्ती नगरया तःधंम्ह सेठया कुलय् म्ह्याय्‌मचाया रूपय् जन्म जूगु खः। अले व उत्पलवर्णा तसकं हे बांलाः। वया छुं हे रूपय् कुंखिनी थाय् हे मरुक, अपाय्‌सकं हे बांलाः जुयाच्वन व। उत्पलवर्णा धाःगु अर्थ हे छु पलिस्वां थें, पलिस्वां थें बांलाःम्ह। अले व ल्यासेचा जुया वःलिसे झन झन हे बांलाना वल। अले जम्बुद्वीपय् सकस्यां हे धइथें जम्बुद्वीपय् च्वंपिं धनाढ्यपिं सेठपिं यक्वस्यां हे उत्पलवर्णायात भम्चा ल्हाके हे धुंकूगु जुयाच्वन का। साहु, महाजन, सेठ, राजपरिवारपिं यक्वस्यां हे भम्चा ल्हाके हे धुंकल वइत। अय्‌जूबलय् बौम्हस्यां साह्रै मछिन। सुइत बियु धायेगु, सुइत मबियु धायेगु। सुं व इष्टमित्रपिं तं जाइ ला, वं नं धाःगु ला, वं नं धाःगु ला, सिक्क बांलानाच्वन, म्ह्याय्‌मचा जुलसां मला। अथे जुबलय् छ्वाय् छ्वाय् जुयाः मनय् चिन्ता का वया। अले छकः वया मतिइ वल, यदि चाहिँ आः थ्व म्ह्याय्‌म्ह उत्पलवर्णा गृह त्याग यानाः भिक्षुणी हे जुल धाःसा वइत नं बांलाः, जितः नं बां हे लाइ धकाः चाहिँ वया मतिइ वल। नत्रसा ला अप्वःस्यां थः काय्, थः म्ह्याय् भिक्षु, भिक्षुणी जुइ धाल कि काचाक्क अनुमति मब्यू नि। तर चाहिँ नि उत्पलवर्णाया अबुजुम्हस्यां वइत भिक्षुणी जूसा बांलाइ धइथें ताय्‌कल का। भिक्षुणी जुल धाःसा वइत नं बांलाइ, अले थः नं शत्रु कमय् यानाच्वने म्वःल धकाः चाहिँ नि वं मतिइ तयाः छकः चाहिँ म्ह्याय्‌यात खँ छुइ वं। स्व म्ह्याय्, छ चाहिँ भगवान बुद्धया शासनय् भिक्षुणी जुयाः वने न्ह्याः ला धकाः न्यनी हं। अले व न्यनेसाथं उत्पल वर्णलय् तसकं हे लय्ताल, छाय्धाःसा व जन्म जन्मान्तरंनिसें पारमी धर्म पुरे यानाच्वंम्ह, अथे धयागु व कुशल यायेगुलिइ वृद्धि यानाच्वंम्ह जुल। व चाहिँ नि, व थ्व जन्मय् जन्म जरा व्याधि मुक्तगु लँपुइ थ्यंके फुम्ह, उलि तक वं पारमी धर्म पुरे यानातये धुंकल वं। अय्जूगुलिं वं याकनं हे ज्यू धकाः चाहिँ नि बायापति व स्वीकार याइ। वइ नं मनय् मनय् ला वइच्वंगु खः, बाम्हस्यां हे अथे धाःबलय् ला वइत तसकं हे जिल। अले वसिक पुण्यवती कुमारी जूगुलिं वं अथे याये फत। अले व भिक्षुणीपिनिगु आश्रमय् वनाः भगवान बुद्धयाके आज्ञा कयाः भिक्षुणी जुल। अले भिक्षुणी जूसां व तसकं हे शील स्वभाव नं बांलाःम्ह, विहारय् नं माःमाः दक्वं हे ज्या यानाः, कर्तव्य पालन यानाः च्वनाच्वन, दक्वस्यां यय्काः च्वनाच्वन। सफा सुग्घरया ज्यानिसें भुतुया ज्या नं याइ। दक्वं याये मयाः धइगु हे मदय्क वं ज्या नं यानाः, अले थः यायेमाःगु ध्यान भावना यानाः उपदेश न्यनेगु दक्वं बांलाक हे यानाच्वन। छन्हु चाहिँ व विहारय् बहनी तुति मत च्याकाः, न्हापा ला तुति मत च्याकी नि, तुति मत च्याकाः व तुति मतयात एकचित्त यानाः समाधि यानाः स्वस्वं, स्वस्वं, स्वस्वं उकी हे वं आस्रव क्षय याइक, अथे धयागु क्लेश मदय्काः एकदम समाधिग्रस्त जुयाः आलोक कसिन धयागु ध्यान यानाः वं थःगु चित्त स्थिर यानाः, चित्त एकाग्र यानाः आस्रव क्षय ज्ञान प्राप्त यानाकाइ। अले विशेष रूपं वइत ऋद्धिया ध्यान नं प्राप्त जुइका। चतुःपटिसम्भिदा ज्ञान नं प्राप्त जुइका। अथे जूबलय् व ला भिक्षुणी जुयाः 2 हप्ता हे मरुनिबलय् हे अर्हत्व प्राप्त जुइ। गुम्हेसितं तसकं मेहनत यायेमाली, गुम्हेसितं कम मेहनत याये। उत्पलवर्णा भिक्षुणी जूसां न्हापाया जन्मय्, जन्म जन्मान्तरं हे पुण्य मुनावं वयाच्वंम्ह जूगुलिं वइत याकनं हे अर्हत्व प्राप्त जुल। अले भगवान बुद्धं वयात मखु ला, वइ चाहिँ गुलि तक ऋद्धिवान खः व धइगु नं जाँच याये धुंकाः, परीक्षा याना स्वये धुंकाः भगवान बुद्धं वइत सकल भिक्षु संघया न्ह्यःने भिक्षुपिं, जिगु शासनय् ऋद्धिमती श्राविका भिक्षुणीपिं मध्ये उत्पलवर्णा भिक्षुणी अग्र खः धकाः अग्रस्थान घोषणा याःगु का। आः व ला छम्ह तःधंम्ह भिक्षुणी जुया जुल। अले अथेसां नं मखु ला, वइत पिने पिने मन मभिंपिं मिजंतय् कारणं यक्व दुःख जूगु का। वइ जीवनय् अजाःगु घटना यक्व हे जूगु का। गुम्हेस्यां चाहिँ नि ल्यूल्यू वयाः ख्याः वइगु, म्वाःमदुगु खँ धयाः वइत डिस्टर्ब याइगु। न्हापा ला पिने जंगलय् सिमा क्वय् च्वनाः हे ध्यान याइ नि। अयाथाय् नं दुःख ब्यू वइगु, च्वने मफय्क बीगु, अजाः अजाः यक्व याः का। अले अथे छन्हु उत्पलवर्णा भिक्षुणी न्हापा ला भिक्षाटन बिज्यायेमाः, भिक्षाटन बिज्यानाः थःगु व कुटिचाय् बल्चा धायेमाल का भिक्षुणीपिं। ध्यान नं याये जीक, उलि चिकिचा धुंकूगु क्वथा थें दय्काच्वंच्वं। अन च्वनाः थःगु सुथय्या भोजन सिधय्काः कुटी च्वं वःबलय् अन ला अथे मति मभिंम्ह छम्ह मिजं नं खाता तःलय् ला थः पहिला सुलाच्वंगु जुयाच्वन। उबलय् ला गनं खापा क्वय् चलन दु नं मखु। अथे च्वनाः उइत हातपात याये नियतं च्वंच्वंगु जुयाच्वन। अले चाहिँ अनं पिहां वयाः उइत ख्यानाः मखु ला, वं चाहिँ नि व मिजं नं हातपात यायेत संबलय् व भिक्षुणीं नं, स्व, छं चाहिँ थःत थःम्हं थ्व पापया गाडय् कुल्के मते, जितः थथे यात धाःसा छन्त तसकं नरक भोग यायेमाली धकाः धइ चुक चुक हे उइत लसार पसार हातपात यात। अथे यानाः व लिपा पिहां वंकाः व मिजंम्ह ला अन हे सीका वल। अन हे व छटपटय् जुयाः दुष्परिणाम वल धायेमाल का मखु ला। अथे जुयाः अनं तुं हे पिहां वनाः जमिनय् तज्यानाः, जमिनं कुतुनाः सी का व। तापाक हे मवंबलय्। छाय्धाःसा अथे मनूतय्त यायेबलय् पाप धासेंलि व अर्हत जुइ धुंकूम्ह भिक्षुणीयात वं हातपात याःगुलिं तःधंगु हे पञ्चमहापापय् धइथें लात मला, तःधंगु पाप लात वइत। अय्जुयाः व अन हे जमिन फातय् जुयाः कुतुंनी। अले थ्व घटना दक्व थासय् नं थ्यन मला। दक्व थासय् नं थ्यन। अले वइत गुम्हेस्यां, मिसापिन्त व दोष बियुला न्हापांनिसें आः तकं नं चलन ला दये दनि। व चाहिँ अथे थथे जुल, उइथाय् मिजंम्ह दुहां वयाः, उइ क्वथाय् मिजंम्ह दुहां वयाः थथे घटना जुल धकाः मनूतय् खँ ल्हाइ। तर चाहिँ अले अबलय् चाहिँ न्ह्यागु नं खँ छुं जुयाः, थःपिं वाद विवाद जुल धाःसा भगवान बुद्धयाथाय् न्ह्यःने वनाः व समाधान यायेगु चलन दु। अले अन थ्यंबलय् भगवान बुद्धं नं न्ह्यःने न्यना बिज्याःबलय् घटना कन, उत्पलवर्णा भिक्षुणी नं कनी। अले आः अर्हत जुइ धुंकूम्हेस्यां वं चाहिँ नि वइत ला छुं हे काम वासनाप्रति आसक्ति ला दु हे मखु, व ला स्पष्ट हे सी दु कि दक्वस्यां नं व अर्हत धकाः नं स्यू। अय्जूगुलिं वया दोष मखु। आः थ्व गुम्ह खः दोषी, वइ चाहिँ नि, आः वइत चाहिँ नि प्रकृतिं हे वइ कर्मफल बी हे धुंकल धकाः चाहिँ नि उन्हु दोष साबित जुइ। अनं लिपा भिक्षुणीपिं अथे एकान्तय् च्वनाः ध्यान भावना यायेगु, अजाःगु याये मज्यू धइगु नं नियम दयावइ का। आः थ्व जुल झी मिसापिन्सं नं सीका तयेमाः छगू बुद्धकालीन घटना। अले छम्ह मिसा जुयाः अर्हत पद तक नं प्राप्त याये फु, यदि उइके मेहनत गाःसा धइगु नं थुकिं क्यनाच्वंगु दु। आः थुलि हे धयाः जिं उत्पलवर्णा भिक्षुणीया बारे संक्षिप्तं खँ थन हे क्वचाय्के। भवतु सब्ब मङ्गलं। साधु, साधु, साधु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु लोचन तारा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थौंया बुद्ध जीवनी कनादिल। अथे यानाः छिकपिन्त नं छुं नं शिक्षा दीक्षाया खँत कने मन दुसा झीत सुचं बियादीत इनाप यासें आः हाकनं छकः बचा हाकःगु दिपापाखे वने। दिपा धुंकाः थौंया उदाय् बुखँ न्यने। नेपाः देय्‌लय् फेशन डिजाइनिंग कोर्स 4 दँया ब्याचलर डिग्री तक आखः ब्वनाः डिग्री हासिल यायेत 40 दँ अनुभव दुगु नेपाः देय्‌या छगू हे जक नमुना कलेज अफ फेशन टेक्नोलोजीयात लुमंकादिसँ। सम्पर्क ज्ञानी शोभा तुलाधर एवं नमुना परिवार। फोन ल्याः 4377201, 4377201। उफ, थ्व स्याः व स्याः हे मल का। व हे ला धइगु, थथे यानाच्वना मजिल। झासँ छकः फुल बडी चेकअप याः वनेनु। गन क्यं वनेगु धकाः, ठीक हे धकाः मस्यू ला? मखु धयां, जमलय् दुगु सुविधा सम्पन्नगु ग्रान्डी सिटी हस्पिटलय् दंक बांलाक फुल बडी चेकअप यानाच्वंगु दु। हजुर, शनिबारया विशेष प्याकेज, 5560 वंगु बेसिक प्याकेज आः 2500 जक। नाप 13,440 वंगु बोन मिनरल, सिटी स्क्यान नाप दुगु स्पेशल प्याकेज आः 5000 जक। मौकाया फाइदा कयादिसँ। फुल बडी चेकअप थथे यानादिसँ। ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, काठमाडौँ। Telephone number 4163500, 4163700। थःगु नुगः म्हसीकादिसँ। स्वस्थ नुगःया निंतिं थ्व खँय् बिचाः यानादिसँ। बीएमआई, बडी मास इन्डेक्स, कम्मरया नाप, ब्लड प्रेसर, कोलेस्टरोल, ब्लड सुगर, नुगःया गति, व्यायाम। निःशुल्क परामर्शया निंतिं हरेक बुधबार न्हिनसिया 4:30 निसें 6:30 तक। कन्सल्टेन्ट कार्डियोलोजिस्ट डाक्टर स्मृति शाक्य, ग्रान्डी सिटी हस्पिटल, ज्योति भवन, कान्तिपथ, येँ। टेलिफोन नम्बर 4163500, 4163700। Grande City Hospital, providing best of care with compassion. थ्व चिचाहाकःगु दिपा धुंकाः हाकनं छकः ज्याझ्वः उदाय् सः न्यनादियाच्वंपिं सकल भाजु मय्जुपिन्त ज्याझ्वलय् लसकुस यासें झीगु थ्व अफिसियल युट्युब च्यानल व फेसबुक पेज लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। आः धाःसा झी ज्याझ्वःया मेगु ब्वपाखे वने। झीगु आःयागु मेगु ब्व खः उदाय् बुखँ। उदाय् बुखँया बारे धायेगु खःसा उदाय् बुखँ धइगु उदाय्‌त दुने जुयाच्वंगु गतिविधिया बारे धायेगु खः। झासँ झी सहकर्मी मय्‌जु प्रेम हिरा तुलाधरजुपाखें थौंया उदाय् बुखँ न्यने। सकसितं ज्वजलपा। आः न्यनादिसँ उदाय् समाजया विशेष इनाप व उदाय् बुखँ। सामाजिक विधि व्यवहार सुधार यानाः सामाजिक आर्थिक सुधार याना यंकेमाःगु खँयात सकसिनं थुइकाः थुकथं छ्यला यंकेत उदाय् समाजया इनाप। भौमचायात ग्वय् छ्वयेबलय् उदाय् समाजया धारणा कथं अप्वलं 200 किस्तिं बढे याना मते। भौमचा दुकाये धुंकाः ग्वय् साय्‌केबलय् व दिलाजं दुचाय्‌केबलय् ध्यबा, बुके, खादा छुं कथंया सामान उपहार मबी। भौमचा कायेत लस्वः वनेबलय् झीगु उदाय् संस्कृति कथं दुचाय्‌केबलय् तिनि ससलय् न्हापालाक दुहां वनीगु चलन जूगुलिं विवाह यायेम्ह मिजं लस्वः वनीगु चलन मयाये। म्ह्याय्‌मचायात ख्वाः स्वः वनेबलय् 200 किस्तिं अप्वः बढे याना मते। भौमचा लिधंलु वनीबलय् छेँजःपिं व पाजुखलःपिन्सं जक उपहार बीगु याये। गुर्जुपिसं थौंकन्हय् म्ह्याय्‌मचापित बीबलय् मां बौया ल्हातय् म्ह्याय्‌मचाया ल्हाः तयाः करुवां लःधाः हाय्‌काः कन्यादान धकाः पाठ ब्वनाः याकेगु याना वइच्वंगु दु। थ्व उदाय्‌तय्‌गु चलन मखु। उदाय्‌तय्‌गु चलन धइगु म्ह्याय्‌मचापित बी न्ह्यः माजु जुयाः वःम्हय्‌स्यां म्ह्याय्‌मचा थने धुंकाः म्ह्याय्‌मचां थः मांया ल्हातय् ग्वय् बीकाः गुर्जुं पाठ ब्वनाः ल्हाः ग्वय् बीगु खः। थुकथं लःधाः हाय्‌काः कन्यादान मयासें थःगु हे न्हापांनिसेंया संस्कृति कथं मांयात ल्हाः ग्वय् काय्‌केगु चलन याये। थुकथं उदाय् समाजं न्ह्याका वइच्वंगु विधि व्यवहारयात सकसिनं नालाः उदाय् समाजयात ग्वाहालि यानादी धइगु दुनुगलंनिसें भलसा कया। आः उदाय् बुखँ। उदाय् म्युजियमया बुसादँ व हर्षरत्न लक्ष्मीप्रभाया दिवस। उदाय् छेँया थुवाःपिनिगु योगदानयात कदर यानाः उदाय् छेँया थुवाःपिं हर्षरत्न तुलाधर व लक्ष्मीप्रभा तुलाधरपिन्त लुमंकेगु ज्या उदाय् समाजपाखें दँय्‌दसं याना वइच्वंगु दु। थुकथं ज्याझ्वःया अवसरय् उदाय् छेँया छेँ थुवाःपिं हर्षरत्न तुलाधर व लक्ष्मीप्रभा तुलाधरपिनिगु किपाय् ज्याझ्वःया मू पाहां व पाहांपिन्सं स्वां म्हू देछायेगु ज्या नं याना वइच्वंगु दु। थुकथं हे वय्‌कःपिनिगु गुणानुस्मरण यायेगु ज्या नं याना वइच्वंगु दु। थुकथं हे विश्वय् म्युजियमया तःधंगु महत्व दयावइच्वंगु परिवेशय् नेपालय् नं थीथी थासय् थीथी कथंया विशेषतां जाःगु म्युजियमत चाय्‌का तःगु दुसा इलय् ब्यलय् थुकथंया म्युजियमया बुसादँ नं हनाः म्युजियमया महत्व व आवश्यकतायात जनमानसय् उजागर यायेगु कुतः याना वइच्वंगु दु। नेपालय् दयावइच्वंगु थीथी म्युजियमत मध्ये उदाय्‌तय्‌गु थःगु मौलिक परम्परागत पेसा व उदाय् सभ्यतायात उजागर यायेकथं उदाय् समाजया ज्याकुथि असंया उदाय् छेँ चाय्‌का तःगु दु। थुगु उदाय् म्युजियमया बुसादँ नं ज्याझ्वः यानाः हनेगु याना वइच्वंगु दु। उदाय् छेँया रूपय् उदाय् समाजया असनय् दुगु थुगु छेँ मदुपिं हर्षरत्न तुलाधर व लक्ष्मीप्रभा तुलाधरपिनिगु खः। लिपा वय्‌कःपिनि हकवालापिं पद्मज्योति कसाः, डाक्टर रूपज्योति कसाः व दानरत्न तुलाधरपिन्सं थुगु छेँ उदाय् समाजयात दान यानादीगु खः। थुकथं हे उदाय्‌तय्‌गु गुंगू थरया 10गू खलः पुचःपिनिगु म्हसीका ब्वयेकथं उदाय् छेँ उदाय् म्युजियम चाय्‌का तःगु दु। थुगु म्युजियमय् गुंगू थरया 10गू खलः पुचः कंसाकार असं तुलाधर, न्यत तुलाधर, स्थापित, ताम्राकार, सिन्दुराकार, बनिया, शिखराकार, शिलाकार व शिलालेखपिनिगु परम्परागत पेसाया ज्वलं व उदाय्‌तय्‌सं छ्यला वइच्वंगु हलं ज्वलंत ब्वयातःगु दु। थुगु उदाय् म्युजियमया उलेज्या न्हापांगु खुसि 2070 साल माघ 1 गते घ्यःचाकु सन्हु खुन्हु जूगु मुँज्याय् मू पाहां संस्कृतिविद् डाक्टर सत्यमोहन जोशी, उदाय् समाजया संरक्षक द्वहय् कुलवीर सिंह तुलाधर व द्रव्यमान सिंह तुलाधरजुपिसं मंकाः रूपं यानादीगु खः। थुगु म्युजियमय् मनूतय्गु सृजनशील प्रतिभा न्ह्यब्वयेगुया लिसें उदाय् समाजया सभ्यता, पृष्ठभूमि व इतिहास थुइके फइकथंया हलंज्वलंपाखें छाय्‌पियातःगु दु। थुगु उदाय् म्युजियमय् थीथी व्यक्तित्वपिन्सं इलय् ब्यलय् उपस्थित जुयाः उत्सुकतापूर्वक अवलोकन नं यायेगु याना वइच्वंगु दु। घ्यःचाकु सन्हु व थ्व दिनय् न्ह्याकीगु ज्या। नेपाःया आदिवासीतय्सं थःथःगु संस्कार व परम्पराकथं मौलिक रूपं घ्यःचाकु सन्हु हनेगु याना वइच्वंगु दु। स्वनिगःया आदिवासी नेवाःतय्सं घ्यःचाकु सन्हुयात महत्व बियाः थःथःगु रीतिरिवाजकथं तःजिक हना वइच्वंगु दु। थुकथं हे मेगु जातियापिन्सं नं थःथःगु हे संस्कार व परम्पराकथं थुगु दिं हना वइच्वंगु दु। माघ महिनाया सन्हु घ्यःचाकु नयाः नेवाःतय्सं हनेगु याना वइच्वंगु दु। घ्यःचाकु नयाः थुगु सन्हु हनेगुलिं हे थुगु सन्हुयात घ्यःचाकु सन्हु नामकरण यानातःगु खः धकाः धायेगु यानातःगु दु। नेवाः संस्कारकथं घ्यःचाकु सन्हु खुन्हु चाकुइ हाम्वः तयाः दय्कातःगु तौला नयेमाःगु व थीथी कथं हाम्वः छ्यलेमाःगुलिं थ्व सन्हुयात नेवाःतय्सं हाम्वः सन्हु नं धायेगु याना वइच्वंगु दु। थुखुन्हु भतिचा अम्बः चुं बुलाः म्वःल्हुइ माःगु, हाम्वः तयाः चिकं बुले माःगु, काय् म्ह्याय्‌पिन्त मामं छ्यनय् हाम्वः तयाः तू चिकं थाके माःगु, हाम्वः तयाः पितृतर्पण याये माःगु, हाम्वः मि क्वय्के माःगु, हाम्वः नये माःगु, अले हाम्वः दान याये माःगु नेवाः संस्कार व परम्परा दया वइच्वंगु दु। थुगु हे संस्कारयात कःघानाः थौं तकं थुगु ज्या याना वइच्वंगु दु। घ्यःचाकु सन्हु खुन्हु म्हयात अतिकं फाइदा दइगु घ्यःचाकु, तरुल, पलः, न्या नापं समय् बजि नयाः नखः हनेगु झी फुर्कातय्सं दय्कातःगु चलन खः। चिकुलाया इलय् म्हयात मदय्क मगाःगु क्वाःजः, तागत व म्ह धिसि लाका तयेत थीथी कथंया नसा त्वंसा दय्काः नयेगु चलनकथं घ्यःचाकु सन्हुयात छ्यलेगु याना वइच्वंगु दु। थुगु घ्यःचाकु सन्हु नखः हनेगु झ्वलय् नेवाःतय्गु छेँखा पतिकं सुथ न्हापां सुचुपिचु यानाः नीसी यानाः द्यःपुजा यायेगु याना वइच्वंगु दु। द्यःपुजा यायेबलय् नं घ्यःचाकु, न्या, तौला व समय् बजि छायेगु याना वइच्वंगु दु। नेवाःतय्सं नखःचखः हनेबलय् दकलय् न्हापां द्यःयात पुजा यानाः पितृयात तर्पण यानाः वा पितृभाग छखे तये धुंकाः जक नखः हनेगु याना वइच्वंगु दु। थुगु दिनय् छेँय् दुपिं काय् म्ह्याय्‌पिन्त मामं छ्यनय् चिकं थाकेगु चलन दुसा बियाछ्वये धुंकूपिं म्ह्याय्‌मस्तय्त नं थुकुन्हु हे नखत्या ब्वनाः छ्यनय् चिकं थाकेगु चलन दइच्वंगु दु। कसाःतय्त लेखा प्रणाली तालिम बीगु ज्याझ्वः। कसाः तःधं गुथि मिसा पुचःया ग्वसालय् लेखा प्रणाली तालिम बीगु ज्या 2082 साल पुस 25 गते शुक्रबार कसाः ख्यलय् याःगु दु। कसाः मिसा पुचःया नायः अमिता कसाःजुं लसकुस न्वचु बियाः न्ह्याःगु उगु तालिमय् राजु कुमार कसाःजुं प्रशिक्षण बियादीगु खः। कसाः मिसा पुचःया न्वकू प्रमिला कसाःजुं खादा न्यय्कादीगु उगु ज्याझ्वलय् मिसा पुचःया मू छ्याञ्जे रत्नकमल कसाःजुं सुभाय् न्वचु बियादीगु खः। मुक्कं 17 म्ह प्रशिक्षार्थीपिं दुगु उगु तालिमय् मिसा पुचःया नायः अमिता कसाःजुं प्रशिक्षक राजकुमार कसाःयात मतिनाया चिं देछायेगु नं यानादीगु खः। लेखा प्रणालीया ज्ञान कसाः मिसापिंके नं क्वातुक दयाच्वनेमाः धकाः थुकथं हे तालिम बीगु ज्या जूगु खःसा थुगु तालिमय् ब्वति काःपिं तालिम काये खनाः लसता जाय्कूगु खः। आयु संस्कार परित्याग दिवसया निंतिं अन्तर्क्रिया ज्याझ्वः। महामानव भगवान गौतम बुद्धं थ्व लोकं परिनिर्वाण जुइगु घोषणा याःगु दिंयात लुमंकाः आयु संस्कार परित्याग दिवस न्यायेकेगु ज्या याना वइच्वंगु दुसा थुगु दिवस थुगु दँय् नं तःजिक न्यायेकेत सहलह तथा अन्तर्क्रिया ज्याझ्वः नेपाल संवत् 1146 दँ पोहेला गाय् अष्टमी 2082 साल पुस 27 गते आइतबार याःगु दु। श्रीखण्ड तरुलमूल महाविहार येँया सिखंमू बहाःपाखें थुगु सहलह ज्याझ्वः बुद्ध बारी वा भिभा बैंक्वेट त्यकुइ याःगु खः। थुगु ज्याझ्वःया संयोजक इन्जिनियर दिल्लीरत्न शाक्यजुया सभानायः स्वये न्ह्याःगु उगु अन्तर्क्रिया ज्याझ्वलय् ज्याझ्वःया मू पाहां भिक्षु कौण्डन्य महास्थविरजुं मू न्वचु बिया बिज्याःगु खः। थुकथं हे थुगु अन्तर्क्रिया ज्याझ्वलय् डाक्टर केशवमान शाक्य, दीपक श्रेष्ठ, संघरत्न शाक्य, तेजरत्न शाक्य आदिपिन्सं नं थुगु दिवस तःजिक न्यायेका वनेमाःगु विषयत कःघानाः थःथःगु न्वचु तया बिज्याःगु खः। थुगु अन्तर्क्रिया ज्याझ्वलय् थीथी विहारया प्रतिनिधिपिनिगु नं उपस्थिति दुगु खः। विहारया गौतम रत्न कसाःजुं न्ह्याका बिज्याःगु थुगु ज्याझ्वःया अन्त्यय् श्रीखण्ड तरुणमूल महाविहार संरक्षण तथा सञ्चालन समितिया नायः एवं सभाया नायः इन्जिनियर दिल्लीरत्न शाक्यजुं सम्बोधन यानाः सभा क्वचाय्कादीगु खः। ज्याझ्वःया अन्त्यय् भन्ते व गुरुमांपिन्त दान प्रदान यायेगु ज्या नं जूगु खः। थुगु शोभायात्रा बसन्तपुरं काष्ठमण्डप, चिकंमुगः, न्हूगः, ज्याभाः, लगं, ब्रह्मत्वाः, ह्यूमत, हानं न्हूगः थ्यंकाः अनं हानं कोहिति, भिंद्यःत्वाः, मरु, प्याफः, यतखा, न्यत, त्यंगः, थाय्‌मरु, न्हाय्कंत्वाः, असं, केलत्वाः, वंगः, मखं, हनुमान ध्वाखा जुकाः बसन्तपुरय् वयाः क्वचाय्कीगु जूगु दु। थौंसिबय् 2500 दँ स्वयाः न्ह्यः वैशाख पुन्हिया दिं खुन्हु नेपाःया लुम्बिनी जन्म जुया बिज्याःम्ह बुद्धं 29 दँया बैसय् गृहत्याग यानाः 35 दँया उमेरय् बोधिज्ञान लाभ याना बिज्याःगु खःसा 80 दँय् महापरिनिर्वाण जुया बिज्याःगु खः। बुद्धं लोक कल्याणया ज्ञान प्रवाह यानाः सकसितं भिंगु लँपुइ न्ह्यज्यायेत प्रेरित याना बिज्याःगु खः। सम्यक वाःपति योगिनी व बिज्यासः बहिया बारे रचना पिदनीगु। पत्रकार सुगत रत्न सिन्दुराकारया काय् भाजु सुसन रत्न सिन्दुराकारया थुगु हे दँया श्री पञ्चमीया दिनय् जुइगु इहिपाःया झ्वलय् उदाय्‌तय्‌सं तसकं हनाबना तया वइच्वंम्ह विजयेश्वरी द्यः व नाप सम्बन्धित व योगिनीपिनिगु बारे च्वयातःगु रचना व बुखँ सम्यक वाःपति विशेष ल्याःया रूपय् माघ 11 गते आइतबार पिथनेगु योजना दय्‌काच्वंगु दु। इहिपाःया झ्वलय् खालि सामाजिक विधि व्यवहार व भ्वजय् जक सीमित जुया वइच्वंगु परिवेशय् इहिपाःया झ्वलय् रचनात्मक ज्याखँत नं याना वनेमाःगु वाःचाय्‌काः वय्‌कः भाजु सुगत रत्न सिन्दुराकारजुं थुकथंया पलाः ल्ह्वनेगु ज्या यानादीत्यंगु खः। उदाय्‌तय्‌सं याना वनेमाःगु आपालं रचनात्मक ज्याखँत दइच्वंगु दुसां नं उकथंया ज्याखँय् ध्यान मवंकाच्वंगु अवस्थायात मध्यनजर तयाः भाजु सिन्दुराकारं थुकथंया ज्याय् थःगु ल्हाः न्ह्याकादीगु खः। झीसं हनाबना तयाः हना वइच्वनापिं आपालं गुह्य द्यः व बाह्य द्यःपिं दइच्वंगु दु। नापं वय्‌कःपिनिगु दर्शन नं क्वातुक हे दइच्वंगु दु। थुकथंया द्यःपिं नाप व उगु दर्शनया खँ नाप उदाय्‌तय् स्वापू नं दइच्वंगु दु। तर आपाःसिनं बांलाक ध्यान तयेगु ज्या म्हो याना हइच्वंगु दु। उकिं बिज्यासः द्यःया बारे व बिज्यासः बहि नाप स्वानाच्वंगु व अन याना वइच्वंगु ज्याखँयात अभिलेखीकरण याना वनेमाःगु छगू नं आवश्यक जुयाच्वंगुलिं छुं भचा जक जूसां नं तिबः जूवनी धइगु मनसाय् कथं भाजु सिन्दुराकार थुखेपाखे ध्यान वंकादीगु दु। पद्मरत्न लुमन्ति गुथिया अन्तर्क्रिया ज्याझ्वः। सर्वोच्च अदालतया पूर्व प्रधान न्यायाधीश कल्याण श्रेष्ठं शिल्प, भाषा व उद्यमया संरक्षण लिसें प्रवर्धनपाखे हे नेवाःतय्गु म्हसीका म्वाकातये फइगु धारणा 2082 साल पुस 27 गते आइतबार पित बियादीगु दु। पद्मरत्न लुमन्ति गुथिया स्वक्वःगु दँमुँज्याया लसताय् ग्वसाः ग्वःगु संविधानया छगू दशक, देय्‌या परिस्थिति व नेवाः समुदायया अवस्था विषयया अन्तर्क्रिया ज्याझ्वलय् भाजु श्रेष्ठं नेवाः तजिलजियात उद्यम लिसे स्वानाः भावी पुस्ता तकं लःल्हाये माःगु खँय् बः बियाः खँ न्ह्यथनादीगु दु। नेवाः समाज समुदायय् ऐतिहासिक कथं शिल्प व सीपया हुनिं म्हसीका दइच्वंगु लुमंकादिसे श्रेष्ठं लिपांगु ई थ्व म्हसीका कमजोर जुया जुयाच्वंगुलिं च्यूताः प्वंकादीगु दु। भाजु श्रेष्ठं संस्कृति वृद्धि व शिल्पपाखे म्हसीका दइच्वंगु खः थौं वया वतना वंगु दु। छेँय् बाहा व ब्याजय् भर च्वने मज्यू, उद्यम व श्रमय् लिहां वनेमाः धयागु खँय् बः बियादीगु दु। भाजु श्रेष्ठं नेवाः समुदायलिसे दुग्यंगु सांस्कृतिक धरातल व तःल्याखय् सीप्या खानि दुगु न्ह्यथनादिसें मंकाः ज्याया माध्यमं स्वच्छ, प्रभावकारी व वैधानिक विकासपाखे न्ह्यायेमाःगुलिइ बः बियादीगु दु। वय्कलं थःगु नुगः खँया झ्वलय् हरेक भाषाय् ज्ञान दइ, अथे जुयाः भाषा म्वाका तयेमाः धकाः धयादिसें आत्मकेन्द्रित सोच त्याग यानाः मंकाः कुतःपाखे जक समाजय् रूपान्तरण चूलाइगु खँय् ध्वाथुइकादीगु दु। उगु ज्याझ्वलय् गुथिया छ्याञ्जे नरेशवीर शाक्यजुं संविधानं सकल भाषाभाषीयात ज्वःलाःगु अधिकारया व्यवस्था यानातःगु जूसां नं व्यवहारय् उकिया प्रभावकारी कार्यान्वयन जुइ मफुगु बिचाः प्वंकादीगु दु। वय्कलं अधिकार व्यवहारय् छ्यलेगु निंतिं व म्हसीका संरक्षणया निंतिं नेवाःत छप्पँ छधी जुइमाःगुलिइ बः बियादीगु खः। उगु ज्याझ्वलय् पद्मरत्न लुमन्ति गुथिया नायः केशवमान शाक्यजुं समाज रूपान्तरणय् पद्मरत्न तुलाधरं यानादीगु योगदानयात म्वाका तयेगु तातुनाः गुथिं मदिक्क सामाजिक, सांस्कृतिक लिसे बौद्धिक गतिविधि सञ्चालन याना वइच्वनागु खँ कनादीगु दु। 11 क्वःगु राष्ट्रिय ज्ञानमाला सम्मेलन पोखराय् जुल। उदाय्‌तनं दुथ्याःगु राष्ट्रिय ज्ञानमाला संघ नेपाःया 11 क्वःगु राष्ट्रिय ज्ञानमाला सम्मेलन पुस 26, 27 व 28 गते पोखराय् जूगु दु। ज्ञानमाला संघ धर्मशिला बुद्ध विहार नदीपुर पोखराया व्यवस्थापनय् थुगु सम्मेलन जूगु खः। ज्ञानमाला भजनया माध्यमं बुद्ध शिक्षायात जनजनय् तक तब्याका यंकेगु तातुनाः स्वदँय् स्वदँय् येँलिसें थीथी जिल्लाय् राष्ट्रिय ज्ञानमाला सम्मेलन याना वइच्वंगु दु। सम्मेलनया निंतिं 351 सदस्य दुगु मूल समारोह समिति लिसें थीथी 25 गू उपसमिति नीस्वनाः ज्या न्ह्याकेगु याःगु खः। सम्मेलनय् देय् न्यंकया 144 गू ज्ञानमाला भजन संघ मध्ये भारतया सिक्किमपाखें यानाः 85 गू भजन संघया 1200 सिबय् अप्वः प्रतिनिधिपिं ब्वति काइगु पत्रकार सम्मेलनय् जानकारी ब्यूगु खः। सम्मेलनया लसताय् लाकाः ज्ञानमालाया संस्थापक भन्तेपिनिगु पुण्यस्मृति भिक्षु धम्मालोक लिसें भिक्षु अमृतानन्द राष्ट्रिय अभिनन्दन यायेगु योजना कथं थुगुसी नेपाःया थेरवाद बुद्ध शासनयात संरक्षण संवर्धन लिसें चिरस्थायी दय्केत महत्त्वपूर्ण योगदान यानादीपिं व्यक्तित्वपिं राष्ट्रिय ज्ञानमाला संघ नेपालया संरक्षक प्राध्यापक सुवर्ण शाक्य व बौद्ध विद्वान तिलकमान गुभाजुयात राष्ट्रिय अभिनन्दन याःगु दु। अथे हे ज्याझ्वलय् ज्ञानमाला भजनया वरिष्ठ संगीतकार राजभाइ बज्राचार्य पुण्यस्मृति कोषपाखें वरिष्ठ म्ये हालामि तीर्थकुमारी थापायात नापं राष्ट्रिय अभिनन्दन याःगु दु। सम्मेलनया बारे पुस 21 गते सोमबाः पत्रकार सम्मेलन यानाः जानकारी बीगु ज्या नं याःगु खः। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना सहकर्मी मय्जु प्रेम हिरा तुलाधरजुयात। वय्कलं झी सकसित थौंया उदाय् बुखँ कनादिल। अथे यानाः उदाय् बुखँ पुचःयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्कःपिन्सं थ्व वाःयागु बुखँ मुनाः ग्वाहालि यानादीगुलिं, अथे हे थ्व बुखँ च्वयाः ग्वाहालि यानादीम्ह भाजु सुगत रत्न सिन्दुराकारजुयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नाप नापं छिकपिन्त नं यक्व यक्व सुभाय् दु, झीगु थ्व ज्याझ्वः उदाय् सः न्यनादीगुलिं। अथे हे छिकपिन्त झीगु ज्याझ्वः गथे ताल नापं सल्लाह सुझाव छुं बी मन दुसा क्वय् कमेन्ट बक्सय् कमेन्ट यानादीत या झीत डाइरेक्ट म्यासेज यानादीत इनाप यासें झीगु थ्व अफिसियल फेसबुक पेज व युट्युब च्यानल लाइक, शेयर व सब्स्क्राइब यानादिल धकाः भलसा कासें जि थौंया ज्याझ्वः न्ह्याकामि सुम्या स्थापित थ्व न्ह्यइपुसे च्वंगु बांलाःगु माया मदुला धाःगु म्ये न्यंकाः थौंयात बाय्, सुभाय्। चिकुलया सिलय् बर्खाया कुसा। माया मदु ला, धाले यः ला मयः ला। असं त्वयाः दबू कुनय् मियातःगु ग्वाः, असं त्वयाः दबू कुनय् मियातःगु ग्वाः, मियातःगु ग्वाः। नानी मय्जु अति हे बांलाः भतिचा हाकु ख्वाः। सत्यलोक हे वन बा, सत्यलोक हे वन बा। छन्हु वयाः छ हे मरु, छन्हु वयाः खप हे मचाः, छन्हु वयाः छ हे मरु, छन्हु वयाः खप हे मचाः, छन्हु वयाः खप हे मचाः, छन्हु वयाः छिमि बौयात ध्वतुका नापलाः। जि ला छु याये छु याये जू, मय्जु दय्‌ला धाःसां ग्याः। असं त्वयाः दबू कुनय् मियातःगु ग्वाः, असं त्वयाः दबू कुनय् मियातःगु ग्वाः, मियातःगु ग्वाः। नानी मय्जु अति हे बांलाः भतिचा हाकु ख्वाः। सत्यलोक हे वन बा, सत्यलोक हे।